जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, नकटी गांव ह अब एक मजाक के मुद्दा बन गे हे। नकटी गांव के मुद्दा ह बाहर-बाहर भी चल दे हे। वहां के लोगन मन के सपोर्ट मिलत हे। वहां के जो लोगन हे, ते मन ह नकटी गांव के लोगन मन ला लेके अपन सहानुभूति दिखात हे। लेकिन यहाँ के जेन गांव वाला हे, जेन ह पीट-पीट के जो रोवत हे ना, वो मगरमच्छ के आंसू हे, ओमा कोई सत्यता नहीं हे। यहाँ गाय से लेके बछरू तक तको दब-दब के मर गे हावे, तहू में सत्यता नहीं हे, ऐसे कहिके ओती के लोगन मन कहत हे। जेन वीडियो ला देख के हर आदमी के दिल से पीड़ा निकलत हे, आंसू निकलत हे, तिहिचे के गांव वाले मन के एक साइड के कहना हे कि इकर जो आंसू हे, मगरमच्छ के आंसू हे। लोगन मन से बातचीत करबो कि वाकई में मगरमच्छ के आंसू हे। अगर मगरमच्छ के आंसू हे, तो सरकार यहाँ आवास काबर दिस, बिजली काबर दिस, बिजली के साथ-साथ पानी के व्यवस्था काबर दिस? सरकार ह तब काबर नहीं आइस आगू में, जब ये मन घर ला बनाए ल चालू करिन? कोन बाहिर ले आए हे? काबर कि आप मन वीडियो में देखे भी होहू कि बाहिर से आए हे कहत हे कई झन ला, त कोन-कोन बाहिर से आए हे? आओ बात करथन गांव वाला मन ले। बिक्कट अकन वीडियो जारी होइस हे, पत्रकार के ऊपर आरोप लगत हे, विधायक के ऊपर आरोप लगत हे कि वो मन हा पिया खवा के इसे बाइट देवाए हे, इसे कहिके यहाँ के सियान मन ही इंचे के महिला मन के वो अपोजिट बोलिस हे कि भैया उनकर जो आंसू हे ते दिखावा आंसू हे, घर जो टूटे हे कब्जा वाला हरे कहिके। का कहू एला लेके? ये घर जो टूटे वो कब्जा वाला तो कभी है नहीं। हाँ। है ना, कब्जा वाला रहितिस त उही सियान मन हमर पंच रहिस हे, उप सरपंच रहिस हे और हमर प्रमुख सियान रहिस हे, सरपंच भी रहिस हे पूर्व में पहली, है ना। पर अभी बात ऐसे हो गए कि हम मिले ल गे हो सियान मन ह, है ना, अउ अनुज सरपंच मिले ल गे हे, ओकर बाद में आके मन बोले हे, है ना। अउ ओकर बाद आज जो हमर सर्व समाज के मीटिंग होइस हे, ओमे ह ओमन ह अपन गलती स्वीकार भी करे हे और हम गांव के साथ में, पहली भी ओमन रहिस हे, है ना, अभी भी साथ में है, ऐसे बात नहीं कि ओमन है, हमर प्रमुख सियान है, मगर वो अपन गलती स्वीकार करिस हे और अभी भी हमन मन के साथ है और हमन एक ले एक होके हमर जमीन ला बचाए बर एकता के साथ हमन लड़ाई लड़बो। त ओ समय वइसने बयान काबर इस, काबर वइसने बयान दिन ओमन ह? ओकर पीछे का कारण हे? का वो गांव वाला अउ आप मन के कुछ दुश्मनी हे, लड़ाई झगड़ा हे, का हे, जो वइसन बयान हे? नहीं, कोई लड़ाई झगड़ा नहीं है, काकरो खिलाफ कोई लड़ाई झगड़ा नहीं है। वही तो मैं बताहूँ ना। हाँ, कुछ मतभेद रहिस हे। और जो त मतभेद के चलते अइसन बयान दिन ओमन ह। ये हमर गांव की स्थिति ला जब एक साल पहली आंदोलन होइस हे, ओला भी स्पष्ट नहीं दिखाइस वो ह। अच्छा, हाँ। है ना? हाँ। स्पष्ट वो नहीं दिखाइस। हाँ। सिर्फ अवैध है, अवैध है दिखावा है वो ह। बाकी नल योजना है, प्रधानमंत्री योजना, ओला नहीं दिखात रहिस हे। है ना? वही बोले है ना, अगर ओकर में अगर सही रहितिस, वो इंटरव्यू ले बर आए रहिस हे, तो यहाँ आंदोलन के समय पहली लेतिस, जो आंदोलन करत रहिस हे, ओकर मन से बात करतिस, तब वो मेरे बालक दास चौक में जाके इंटरव्यू लेतिस ना, काबर यहाँ तक नहीं सो? त ओकर कहना ये हे, ओकर कहना ये हे, जो 16 परिवार हे, सिर्फ ओकरे मन के मेन जो टूटे हे, जो भी बर्बाद होए, बाकी जो हावे 85 गांव अउ, अरे की के कहा तुमन? नहीं, कोई अवैध नहीं है। धीरे धीरे यहाँ ना प्रधानमंत्री योजना के अंतर्गत बनत रहिस घर। 16 घर प्रधानमंत्री योजना के अंतर्गत बने रहिस हे। और जैसे अभी अधूरा जो है, अधूरा भी रहिस ना, तीन चार घर प्रधानमंत्री योजना के अंतर्गत, ओला अधूरा पैसा मिले रहिस, ओला भी तोड़े है ना। तो अवैध रहितिस तो प्रधानमंत्री योजना के अंतर्गत नोटिस कब ले टंगे ल चालू होइस हे? नोटिस ये तो एक साल पहली आए रहिस हे हमन ला। त उही समय आप मन जो बढ़ात रहे हो काम ला, बनात रहे हो अपन घर ला, उही ल काबर नहीं रोक दे वो समय? नहीं, ओ समय कोई काम नहीं होए, ओकर बाद कोई काम नहीं होए। अच्छा, हाँ। नोटिस आए के बाद कोई काम कोई काम नहीं होए यहाँ। हाँ। जो प्रधानमंत्री योजना के अंतर्गत आवत रहिस, वो भी काम रुक गए। तो कहाँ से अउ अवैध बस जाही वो? ओकर बाद कोई काम नहीं होए, जो भी पहली है, वो पहली हो चुके हो। जो अभी जो बोलत रहिस ना कि अनुज शर्मा, अभी वीडियो में आप ही मन बतात हव, वीडियो में जो बोलत रहिस हे कि अनुज शर्मा हा ओला साहू जी कि मत बना, मैं रोके रहे हूँ, तो फिर भी बना दिस। हाँ, हाँ, अनुज शर्मा पहली के ही घर बन चुके हो पहले। अच्छा, हाँ। हाँ। वो गलत बयान है वो। हाँ। मतलब घर पहले के बन गे रहिस हे। का अनुज शर्मा एको बार आप मन ला बोले हे कि एती बर घर ला मत बनाओ, कभी के दिन में टूट सकथे, ऐसे कुछ? नहीं, ऐसे वो अभी तक नहीं आए हे ना, वो बयान नहीं आए हे। दो तीन बार आ जब वो वोट मांगे बर आए रहिस तब का कहे रहिस हे? वोट मांगे बर आए रहिस, बोलिस हे कच्चा कच्चा जो है रोड रास्ता, ओला मस्त बनाहूँ। और जेकर प्रधानमंत्री योजना का घर नहीं मिले हे, जो खपरैल में रहिथे, वो मन ला भी प्रधानमंत्री योजना का घर, पक्का घर बना के दे देहूँ मैं। तो अभी गांव वाला मन के पूरा सपोर्ट हे? पूरा सपोर्ट है एकदम, पूरा। हम एक होके लड़बो, हमर जमीन ला बचाना है, है ना, सरकार ला तो हमला देना नहीं है, हमर गांव के जमीन है। ये कैसे टाइप के बोलत हो कि गांव वाला मन के समर्थन है? काबर की वीडियो तो जारी हो चुके है, लोगन मन देख चुके हैं कि आपके जो गांव के है, आपे के खिलाफ हावे कहिके, तो कैसे बोलत हो कि अभी ओमन समर्थन करही कहिके? आज का है, सर्व समाज के हमर गांव में बैठक होइस हे, ओमे ओमन अपन गलती स्वीकार करिस हे, है ना, जो बोले रहिस हे, है ना, दो चार आदमी हे, ज्यादा नहीं, पूरा गांव तो सेपरेट में हे। अब का के सेती बोलिस, उही मन बता सकथे, है ना? तो बाकी ओमन ह माफी मांग के हम गांव के सपोर्ट में हन और सब एक साथ जमीन बचाए बर लड़बो। पूरा जनता गांव रहिस पूरा। जब माफी मांगिस ता गांव रहिस पूरा। वही तीन चार लोग जो बोले रहिन हे वीडियो में। हाँ, वो अपन सब, है ना, जब माफी मांगिस ता पूरा जनता रहिस हे। हाँ, पूरा जनता रहिस हे। जो निर्णय करे सर्व समाज, ओकर मान्य हो भाई, और जो भी गलती होही, हाथ जोड़ के मान्य। एला, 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 एला। हाँ, चलो। एती, एती। हमर जो भी जतका भी हमर सब भाई, जो हमर सर्व समाज के जतका हन आज मीटिंग में आए हैं, महिला आए हैं, पुरुष आए हैं और सब झन आए हैं, वो ओकर मन के एकता सब एक साथ रही और जो भी काम ल करना है, मिलजुल के काम ल करना है, है ना? और एकर लिए कोई टिप्पा टिप्पणी और नहीं करना है। और जो भी हो गए, सब यादव समाज के बारे में कुछ भी बोलिस या साहू समाज के कुछ भी बारे में बोलिस, ओकर लिए हमर तुलसीराम ढीढ़ी जी है, वो अपन क्षमा याचना, अपन शब्द बोलिस हे, कहीं कुछ कारण से भूल चूक हो गए ओकर से, ओला समाज में हाथ जोड़ के माफी मांगिस हे और हम सब सर्व समाज एक है। गांव के मतलब 1000 से ऊपर ज्यादा संख्या रहिस। हमर काम अब यही रहिगे कि हमला भुइयां ल बचाना है, जो हमर पूर्वज बाप दादा मन छोड़िस वो भुइयां ला, हम सरकार ला काबर देबो? ओकर कॉलोनी बनाए बर विधायक मन के, बड़े बड़े अधिकारी मन के, सांसद मन के काबर देबो? हमर लड़ाई वही रहि गे अब। जो भी हम यही भाजी कोदई खा के रहिबो, पर लड़बो यही, यहीं से लड़बो हमन। काम बुता है नहीं, कहाँ है हमर मतलब काम बुता? घरे तोड़ दिस तो काम बुता कहाँ है? बच्चा मन ला कहाँ पर रखबो? पढ़े ल जाही त हमन काम बुता म जाबो, पढ़े ल नहीं जा सकत बच्चा मन, घरे नहीं है, टेंट में हवन हमन, काम बुता म कैसे चलबो? बता ना, इच्छा नहीं हो, मतलब मजबूरी टाइप में है नहीं है। जिकर जिकर घर टूटे हे, वो जो बस्ती हावे ओती बर, तेती बर ओकर घर, बड़े बड़े घर हे, खेत हावे, वो जो देखो आप मन यहाँ कब्जा करे रहे हो वैसे कहाथे, लेकिन ऑलरेडी ओकर घर हे और खेत हे, ऐसे भी कहना, ओमे कतना सच्चाई हे? ये सरासर झूठ है। सरकार अगर बोलत हे वहाँ कब्जा, बस्ती में भी घर है कहिके, तो आके देखे ना भाई, कति मेर बस्ती में घर है, मोर घर टूटे है, है ना? तो मोर घर कति मेर बस्ती में है कि निरीक्षण करे ना वो, और कतना कर मोर 10 एकड़, 12 एकड़ खेत है, कति मेर है, बट ओला सब जानकारी का सरकार ला, तो निरीक्षण करे। वो झूठ बोलत पूरा सरकार सरासर। हमर जगह अगर 10 एकड़ खेत रहिती, तो 1 एकड़ में खेत बनाते, 9 एकड़ बस्ती, घर बनाते। तो यहाँ काबर बसते ना हमन ह? पुरखा के जमीन में हमन ह। मतलब अतना झन जतना भी बैठे हव, एको झन के ओती बर घर नहीं है अउ? नहीं है। जतना भी टूटे है। हाँ, नहीं है। अउ खेती खार भी नहीं है? खेती खार है, थोड़ा बहुत है बाहर में, तो ये खाए बर है, 10 डिसमिल, 12 डिसमिल, या आधा एकड़, 1 एकड़ है। गाँव में एको कन नहीं है। गाँव वाला मन के ऐसे बयान आथे। अब एला का कबो दीदी, मतलब ओमन ला ना विधायक बुलाए रहिस हे कि सुने रहे ना मन हा, त विधायक के पास से आइस ना तभे उसने बयान दिस हे। ओतका दिन ले तो कोई कुछ नहीं बोलत रहिस हे। हमर जो भी आए ते मन एकर सहयोग में आए खड़ा होए अउ चल देवे, अउ ऐसे वैसे कुछ शब्द बोलत नहीं रहिस हे। जैसे कि वो भैया बताइस ना, मोला वहाँ के अधिकारी मन ह डरा चमका के बयान देवाय रिस कहिके। का पता उहू मन ला बुलाय रिस होही त वइसने डराइस चमकाइस होही या कुछ करिस होही, तेकर वजह से बोलिस। का बोलिस तेला वो अपन मन के बात ला वही जानही। लेकिन ये अब हमर गांव में तो मस्त सर्व समाज के बैठक होइस ना, तेमा अइसे अइसे काबर बोले कि त सब ढे कइसे हमन ह बोल के गलती करे हन कि सबके सामने माफी वाफी मांगिस हे और एकजुट रही के हमर भुइयां के लड़ाई लड़बो कहिके सब बोलिस हे। सपोर्ट म खड़ा होइस हे। हाँ, बृजमोहन अग्रवाल बोले हे, तेकर तहत चलतिस ना, त हमर आज घर ही नहीं टूटतिस। राजभवन गे रहे हो, वहाँ भी आप ला 3 दिन के बाद बुलाइस, 3 दिन के बाद बुलाए के बाद म का होइस, गे रहे हो आप मन? हाँ, गे रहे ना, त खुद हमन ला राज्यपाल से ही मुलाकात करे रहे हन। त का बोलिस हे, तुहर मन के मेन मांग का हे किसे, त लेटर में लिखाए रहिस विज्ञापन तेला दे हन। तो ओमा बोलिस हे, हाँ, तुहर मेन मुद्दा है वहाँ के लिए विस्थापन ना, तो उसके लिए मैं मुख्यमंत्री से सत्र खत्म होने के बाद बात करहूँ, ऐसे बोली। लेकिन सत्र तो कब के खत्म हो गए हैं, लेकिन का मंशा है तेला वही मन जान सकथे, तभे तो अभी तक कुछ बताए नहीं है। अगर अतना दिन सत्र खत्म हो गए, चर्चा अतना दिन ले वो करेच नहीं है ना, हमला कुछ अभी तक बताएच नहीं है। अभी वीडियो चलत हावे के कहाथे, जैसे आप मन तीन वार्ड के जो टूटे हे घर ह, लेकिन ओती बर के टूटे नहीं है, मतलब नकटी गांव नहीं टूटे है, तीन वार्ड बस टूटे है। ऐसे कि क्या आपके गांव के मन आपके सपोर्ट में नहीं है काबर? गांव के मन पूरा सपोर्ट में रहिस हे, सब झन रहिस हे। और ये सिर्फ मतलब तीने दिन होइस हे, ऐसे में तो पूरा का आपके साथ में जब आप मन कलेक्ट्रेट के घेराव करे हो, त गांव के मन रहिन हे? हाँ, पूरा गे रहिन, पूरा सब। सब ये गांव के ददा भाई सब गे रहिन। जेमन ह अभी एक ठन वीडियो चलत हे, जेमे कई झन ये बोलत हे कि वहाँ के जो लोगन मन हे, जबरदस्ती मगरमच्छ के आंसू रोवत हे, अइसे कहिके, ते मन सियान मन कहाँ के हरे? इहेंच के, गाँवेच के उहू मन ह। वो सब हमर ददा भाई सब, मतलब कोनो कका ससुर, कोनो बड़ा ससुर, सब मतलब हमर गाँवेच के आदमी त हे। वो मन खिलाफ कइसे बोलत हे? खिलाफ कइसे बोलत हे, ओला ना विधायक अपन बचाव के लिए, मैं इही मतलब बोलत हूँ कि अपन बचाव के लिए कोनो बोलाए होही या कइसे करे होही, तेला उही मन जाने। बाकी ये दुए दिन होइस ये बात ह। पहिली वीडियो में जात रहिस का मतलब खिलाफ, पहिली तो सब झन समर्थन में रहिन अउ सब झन आवत जात रहिस, जहाँ गे हन तिहाँ मतलब गे हे हमर मन के संग में। ऐसे कोई बात नहीं, गाँव वाला भाई मन सब हमर मन के साथ में हे। वीडियो ला लेके का कहू, त वीडियो जे हिसाब से जारी होवत वो वीडियो ला अनुज शर्मा बोलवाए गे हे, एमन ह झूठ में आ गे। का अनुज शर्मा ये क्षेत्र में आए हे? नहीं आए, बाकी अनुज शर्मा अपन घर में बुलाए रहिस हे, बुला के एमन ला बात बोलवाए गे, गाँव के सब भाई हमर मन के साथ में। अभी उकर मन के का कहना हे, जे भैया मन ह ये बयान दे रहिस, उकर मन के अब का कहना हे? अभी भी मतलब हमर मन के साथ में हवय, अउ वो मन ह बोलत हे कि एमन ला न्याय मिलना चाहिए। साथ में कहाँ? आपके संग में कब बैठे हे, कब अभी खड़े होए हे आप? बैठे रहिस ना, आज बैठे रहिस, आज जनरल मीटिंग होए हे, अउ सब दिन से शुरू से ओमन हमर मन के साथ में हे। बाकी अभी अनुज शर्मा कर ओमन ला बुलाए गे रहिस हे, तो ओमन गे रहिस हे, जब ओती लाके ओमन ऐसे बात बोल दे रहिस। अब ये अनूप शर्मा मोला किहिस हे, मतलब 10 एकड़ खेत हे अइसे कहिके मोला बताए हे। उही ह, अउ दू मंजिल खेत हे अइसे बोलिस हे। अनुज शर्मा कब, कैसे, मतलब वीडियो के माध्यम से? वीडियो के माध्यम से वो बोले हे, है नहीं, ये मतलब सुधारू यादव के 10 एकड़ खेत हे, हाँ। अउ दू मंजिल घर हे अइसे कहिके। हाँ। तो आके दिखा देतिस मोला, हाँ। ऊंचे ना हमन सबो झन बच जाते। अच्छा। हाँ, इही चीज ला मैं अनूप शर्मा ल बोलत हूँ। आपके 10 एकड़ खेत हे अउ दू मंजिला घर हे। घर। त अभी हे? अब वो देखाही ना, तब तो मैं जानहूँ ना। हाँ। वो देखाही मतलब तोला पता नहीं है, लेकिन अनुज शर्मा ल पता है, तो दू मंजिला घर हे। हाँ, ओला पता है। हाँ। अब मोला पता नहीं है, तो दिखा दे, एकर बाद अच्छा रही मोला, है नहीं? उहिचे रहे बर चल देहूँ का, एमेर काबर बैठे रहूँ? मैं मान ले मोर नकटी गांव में 10 एकड़ खेत रहितिस त करोड़ों का रहितेंव नहीं मैं आए हे। आए त मैं हाँ अभी भिखारी कस इहाँ बैठे हाँ, अउ मोर 10 एकड़ खेत हे कहिथे वो ह। त बता दे मोर 10 एकड़ खेत कति जर हे अउ दू मंजिल कति जर मोर घर हे, तेला दिखा दे। अउ मैं खुद मानक के मैं किराए में रहिथंव अभी। अउ वो दिखा दे मोला कि कति जर मोर दू मंजिल हे अउ 10 एकड़ मोर खेत हे, तेला अनूप शर्मा हा। ओकर बाद में मैं हा कह दूँ, हाँ भाई अनूप शर्मा एक नंबर आदमी हे, अइसे कहिके। गे रहे सेक्टर 30 में, मैं ही आदमी हा। 11 बजे रात कन मोला ना धमकी चमकी दे रिस मोला खुद। आपके वीडियो देखे रहे हो। मोला खुद धमकी चमकी दे रिस हे। अउ आज का कहत मोर 10 एकड़ खेत हे कहिके कहत, उही आदमी हे। त ते अइसन वीडियो काबर बना रहे? मोर लइका ला खेत काय कहत 11 बजे रात कन काय किस ओहा, तोर लइका वइका ला पूरा बाहर फेंक दूँ, तोर सामान वामान ला पूरा फेंक दूँ, अइसे कहिके ओहा धमकी दे रिस, ओकर कोई अधिकारी हे, मोला दे रिस हे। धमकी दे रिस हे। हाँ, धमकी दे रिस हे। अउ एकर चक्कर में हम डर के मारे वो दिन बोल सके, है नी? अब आज का कहत हे, मोर 10 एकड़ खेत हे अउ दू मंजिल ये हे मकान हे कहत हे, त दिखा दे मोला। अउ काय कहा, दिखा दे मोला।